राम राम सा, जय श्री कृष्णा। एक नगरी रे मां एक राजा रेवता। तो राजा रे कांई हाथ खुलो हो, धर्म, पुण्य, दान करता रेवता। और राजा रे राणी हा, तो वे राजा रे राणी धर्मी हता, वे आपरे धर्म, पुण्य, दान करता रेवता राजा रे हाथे रे हाथे। वा सा यूं करतो करतो एक दिन कांई के राजा ने राणी दोई बैठा था, तो राजा जी राणी ने बूझ्यो के राणी सा, आपोरे पूजा करियो ने घर में घणा दिन होगा? तो कहे के हमें आपोरे एक पूजा रखा दो। तो राणी बोलियो, हाँ सा, के राजा साहब, पूजा राख्यो ने घणा दिन व्या न पूजा करायो ती 32 है, पूजा राख दो। तो के वा ठीक है, जणो आपोरे पूजा राखो, अर बरत ही करो, ने पूजा करो, ने पसे बरत खोलो, ने मिठाइयों ही बनावो, और मेहमानों ने बुलावो, राजा साहब ने बुलावो, गांव गांव रा, ने आपोरे पूजा राख दो। वा सा राजा आपरे पूजा राख दी, अर ने कंदोई बुलाया मिठाइयों बनावण ने, अर ने आपरे मेहमानों ने हेंगो ने नेतो दे दियो, और नगरी में ही हेंगो ने नेतो दे दियो। हमें कंदोया रे खने राजा गया, जान देख्यो तो ए बढ़िया बढ़िया मिठाइयों बणी? के हाँ, मिठाइयों तो बढ़िया बणी। जो राजा कांई करियो के आपरे पूजा री मिठाई न्यारी राखी, अर के भाई आ तो है आपोरे पूजा री मिठाई, ने बाकी री मिठाइयों अलग है। वा पूजा री मिठाई अलग पड़ी, उठे सा राणी सा ही गया, राणी सा ही गया जको देख्यो जको सा, ए मिठाइयों बढ़िया बढ़िया घेवर ने बीजा ने, राणी रो एकदम मन पिघळ गो। राणी रे व्रत करियोड़ो, एकावणो राखियोड़ो, ने राणी रो वो मन पिघळ गो मिठाइयों देखन। तो राणी जाणियो के आपे थोड़ी मिठाई लेन चाख दो नी, कांई है के कीं फर्क नी पड़े। यो तो होचे कोनी भाई मारे एकावणो राखियोड़ो है। राणी ले परी ने उणे पूजा री मिठाई रे मांऊं लेन इती मिठाई चाख ली। वा थोड़ी जे जी ने राजा गया के लो भाई, के आपोरे हमें पूजा में बैठो, व्रत करियोड़ो है, हेंग मेहमान आगा। अर वा पूजा री मिठाई राखियोड़ी है जको पूजा में लेन आवो। राजा गया, राजा गया के वा पूजा री मिठाई रे मांऊं तो इती मिठाई उठायोड़ी। जणो राजा राणी सा ने बुलाया के राणी सा अठी आवो। के कांई बात है? तो के इण थाली रे मांऊं आपोरे मिठाई तो उठायोड़ी है, आ तो पूजा री मिठाई कुणी ऐंठ दी, और ऐंठियोड़ी मिठाई आपे हमें थाली में कीकर मेल? जणो राणी कह्यो के राजा साहब, अठे में आपों परबारो कुण आवे मिठाइयों ऐंठण ने? जको आ तो कोई सुओ मिठाई ऐंठी होई। जको कीं कोनी, के सुए ऐंठ दी तो ऐंठ दी। तो वो सुओ राजा रे घर में एक ही रेवतो। तो वो सुओ बैठो बैठो हुणतो। सुओ कहे के मिठाई तो ऐंठी है राणी सा, ने नाम ले लियो मारो। वा राणी कांई कूड़ बोलगा, सुए रो नाम ले लियो के सुए मिठाई ऐंठ दी। सुओ कांई करियो के आज के राणी मारो नाम लियो है, झूठ बोलिया है, तो राणी सा हूँ बदलो तो मूं लियो ही रहूं। सुओ आपरे मन में इयो होच ने बैगो। वा सा हमें हिंजिया रा कांई है, राजा आपरे मेहमानों ने अलग अलग हुआणिया, अर ने उण मेहमानों रे कमरे में कांई के सुए कांई करियो के राणी रो सूट ले जान उठे बिखेर दियो। हवारो राजा उठिया, राजा उठिया जको उण मेहमानों री भाई के निंग देऊं, देखभाल करूं, उठिया के नी उठिया, चाय बीजी मंगावां। जान देखे के राजा ने तो मेहमानों रे कमरे में राणी रो सूट निंगे आयो बिखरियोड़ो, ने राजा ने तो री आई। राजा ने री आई तो उड़ी आई। जा परा ने राणी ने कह्यो, री खायोड़ा, के राणी, के हाँ। राणी तो हमज गई के हाँ, मारो कूड़ बोली न प्रसाद ऐंठी जको हेंग हमें मां में फोड़ो पड़ी। जणो राजा है जको जान राणी ने हेलो मारियो के हाँ, के बारे आवो। तो के कांई को? के कांई कांई, मारे घर में हूँ निकल जाओ। वा सा राणी तो चुपचाप कोई बोलिया न कोई चालिया, निकल गा। निकलिया जको गांव बारे निकलिया ने सीधा जंगल में जावे। जंगल में धके गया ने एक तालाब दीख्यो, तालाब खने गया ने लुगाइयों बैठी कांई के पूजा करे। पूजा करे जणो राणी सा उठे जान लुगाइयों ने बूझियो के थे आज पूजा कैं नी करो? जणो लुगाइयों कह्यो, राणी सा, आपने ठा कोनी कांई? के म्हे तो जको महादेव जी री, पार्वती जी री पूजा करो। तो के लो, के मैं ही थोरे भेळी आज मैं पूजा करूं, ने मने ही आ महादेव जी री ने पार्वतों री पूजा करणी हिका दो। ने आ बादशाह राणी आपरे फूटरा महादेव जी ने पार्वतों ने आंख बंद करने हाथ जोड़ने विनती करी के हे महादेव पार्वतों, मैं ने मारे हेंग शांति कर दीजो। बादशाह राणी उठे पूजा कर दी है। और पछे राणी तो आपरे उण पीपळ हेटे दिया बीजा कर दिया न धके गया उण जंगल रे मोय। जको जंगल रे मोय आपरे एक झूपड़ी बणा दी है ने राणी उठे ही से रेवण ढूका। उठे राणी रेवे ने रोज उण पीपळ हेटे दिया करे। एक दिन कई के राजा गया हिकार करने जंगल में। तो उण दिन कई थोड़ो अंधारो पड़ गो और उण पीपळ हेटे राजा ने वे दिया झबूकता दीख्या। तो राजा होसियो कि आज इण पीपळ हेटे कई सिलके के, हालो के निंगतो दो। तो राजा उण पीपळ हेटे जान देखियो के दिया झबके। और दिया आपसरी में बातों करे, दिया हेंग बातों करे ने एक राणी रो दियो हो जको वो चुपचाप हितो। जण वे दूजोड़ा दिया बोलिया के थे के थू दिया चुप क्यों है, के थू ही बातों कर, के थू तो भाई राजा रे घर रो दियो है, तो चुप क्यों बैठो? तो के चुप यूं बैठो के राजा ने राणी पूजा कराई, पूजा कराई जको राणी कई के व्रत करियो, व्रत करियो जको राणी ने भूख लागी और पूजा री मिठाई पड़ी जको राणी लेन चाख ली। राजा बूझियो के भाई के आ मिठाई ऐंठी कुण करी? तो राणी कूड़ बोलगा। राणी कह दियो के सुए मिठाई ऐंठ दी। तो सुए कई करियो के भाई आ राणी मारे माथे बजो दे दियो, मिठाई खुद ऐंठी। जको सुओ उणु बदलो लियो राणी साहू, जको मेहमानों रे कमरे में ले जान सुए राणी रा कपड़ा बिखेर दिया। बे कई के ओटे ऊबा राजा साहब चुपचाप हुणता। जको वे दिया कहे कि हमें आ बात जान राजा साहब ने कुण केवे? राजा साहब री खान राणी ने घर बारे काढ़ दिया। अन राणिया रोज अठे दिया करे है, महादेव जी पार्वती री पूजा करे है, अन आ जंगल में झूपड़ी बांधियोड़ा रेवे। तो राजा साहब तो उठे ओटा ऊबन हुण लियो के हाँ, एकदम राजा ने अफसोस आयो रे, हाची करी के मैं राणी ने बिना बूझे ही राणी ने घर बारे काढ़ दिया। इयो कहन राजा उठे फिरन ढूका, राणी री झूपड़ी होदन ढूका, तो झूपड़ी तो राजा ने लादी कोनी। करतो करतो निरी रात गी परी, जणा राजा उठे ही उण पीपळ हेटे हूगा। हवारो दिन उगो, दिन उगो न भळा पासा आया जको राजा उठे झूपड़ी जोवे, जोवतो जोवतो देपार होगी, देपार होई ने एक झूपड़ी निंगे आई। जणो राजा जा परो न उठे हेलो मारियो आपरी राणी ने, के राणी एकदम राजा री आवाज हुणन एकदम खुश है न राणी बारे आया, के अरे मारा राजा साहब आया। जणो कह्यो के हाँ राणी के आवो, के मूं थने लेवणे आयो हूँ, और मैं थने बिना बूझ्यो न बिना कह्यो न मैं थने घर बारे काढ़ दिया, जको मूं थने लेवणे आयो। जणो राणी हाथ जोड़न बोलिया के नी राजा साहब, आपरी गलती कोनी, आ गलती मारो ही है। और मारे व्रत करियोड़ो, मैं व्रत भोंगियो, मिठाई चाखी, नाम ले लियो सुए रो, और सुए मारा कपड़ा मेहमानों रे कमरे में बिखेरिया, अन आ गलती है मारी है के आपरी गलती नी है। बादशाह आपरे दोई जणा राजी है न राजा है जको राणी ने लेन घरे आया। घरे आन राजा न राणी न हेंग आपरे नगरी रे लोग ही राजी हिया के राजा साहब राणी सा ने ले आया। तो सा राजा न राणी महादेव जी री पूजा करी और राजा ने न राणी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो और रूठा जेड़ा किन्ने मती रूठजो। आप कोई पहली बार मारी बात हुणो, वीडियो देखो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।